शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिकवेरे सलाम। तमामु दोस्तनि खे अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। करबला जे पड़ में खेमा खोड़ियाऊं, जहिड़ो यज़ीद साम्हूं जन बि जोड़ियाऊं, मुंहुं न मोड़ियाऊं पसी तां तरार जो। कामल करबला में अहल बैत आया, मारे मिसरिन सी तन काफ़र कंबाया। सच क बीबी जाया, अहिड़ा सोर सिपरी। चंड विहाणी चढ़िया मल्ह मदीने मीर, उन सी तबल बाज़ तबरूं कंद कटाड़ा केर। अली पुट अमीर कंदा राड़ो रुकसी। कामल करबला में आया जंग जवान, धरती दुबी लर्जी थर थलिया आसमान। करह हुई कान हू निज़ारो नींहं जो। दोस्त कुहाए दादला मुहब माराए, ख़ासन खलीलन खे सख़्तियूं सहाए। अल्लाह सुमद बेनियाज़ सां करे जा चाहे, उन्हीअ मंझि आहे का उन्हीअ ॻाल्हि इसरार जी। मीर मदीने निकिरी आया न मोटी, कारा रंग जी कपड़ा अदा नेरोटी। आऊं तिन्ही लाइ लोटी जे मीर मुसाफ़िर रायां। सख़्ती शहादत जी मिड़ोई मुल्ला रे, ज़रो नाह यज़ीद खे ए इश्क जो आसार। कुसण जो करार असुल इमामन से।